दवाइयां तै कोए आराम होंदा ना मेरे तो। तेरा हो रहा बहम। मन्नै नू कह रखी है, सांझ सवेरे थोड़ी हांड के आया कर। आपनै तो लागै ए न्यू सै अक बहम हो रहा, जिसकै दर्द हो ना उसनै बेरा लागै सै। साबत दिन तो खाट में पड़ी रहै, दर्द मेरा होगा अक तेरा होगा? अच्छा, खाट में पड़ी रहूं तो घर का काम कौन करै है? अरे डांगरां का तो राजेश संभाल ले है, अर घर का काम छोरी करै है। नींद तै नींद बाल्टी सरका दी, कासण धर दिए, उसनै तू काम बतावै है। मेरे करोड़ा के कदे दिख्या है? किसे अच्छे डॉक्टर कै दिखा ल्यो मन्नै। 24 घंटे मेरे में कमी ए कमी दिखी जा आपनै तो। तन्नै सारी उम्र दवाइयां में काट दी, तू मानै तो सै कोनी। राजेश। बस आप। हाँ बापू। भाई, तेरी माँ नै भिवानी दिखा ल्या। भिवानी कै जगह दिखा ली? एक काम कर लो के, भिवानी में सेंटर खुल रहा है, उस मशीन इसी है, पूरा शरीर पर चल रहा है वार, कितने दर्द हो चाहे ठीक हो जाए है। ओ भाई, चाहे इसनै कटवा रेल तळै, फेर इसका इलाज करा दे, मेरी छाती ना फूकै। देख ले बेटा, न्यू बोलै है, आधे तै घणी बीमारी तो इसनै न्यू ला रखी है मेरै। माँ, थम लड़ो ना, बताऊं, सेंटर में पीसे कोनी लागदे, फ्री में इलाज हो सै। देख ले भाई, जड़ै ले चालो, मैं तो उड़ै फेर चाल पड़ूंगी। ठीक है, सवेरे तै चालांगे, कल तै शुरू करांगे। ठीक सै। भाई, रोज का काम हो गया इसका, मेरे पां में दर्द सै, मेरे हाथ में दर्द सै, मेरे सिर में दर्द सै। तो बाबू, उम्र तो देख माँ की, इस उम्र में बीमारी आया जाया करै, घणा सिर पर ना चढ़्या करै। अरे सिर पर मैं चढ़ूं हूँ, रोटी खाण दे ना मन्नै या पाणी पीण दे ना। किते ना हाथ मत खोस दी मैं तो। बाबू, थम तो उरै बैठे रहोगे, नहीं तो रोळा करोगे। तब बैठक में चाल, मैं हुक्का भर के ले आऊँ। चाय भी बनवा लाइए। ले आऊंगा। दूध भी दे द्यां। तू किमे घणा स्याणा, रुक। अरे क्या हो रहा थारे? बाबू। थप्पड़ मार के आ गया मेरे फालतू में यो। अरे। बाबू, छो में ना मरै, या मेरी धी नै तंग करै है। अच्छा, तंग भी मैं करूँ हूँ? ए छोरी, रुक जा, तू माड़ा नहीं है, पौवा सा। ताने देवै, नू कहै है, तेरा ब्याह कोनी करां, तन्नै पित्तर बणावांगे, तेरी समाधि बणावांगे, क्या तै? अरे बेबे नै भाई गेली मजाक कर लिया, तो क्या जुल्म हो गया? बाबू, आज तो या मेरे गेली मजाक करै है, अर ये बात बोलण लाग री, तड़कै बाहर लुगाइयां ती भी कहैगी, तो के मुंह दिखाऊंगा बाहर मैं? ओ गांठ से, सिलपे से मुंह के, तू भाई है मेरा, दौर जिठाणी कोना, जो लुगाइयां म्ह तेरी चुगली करूंगी, अर तू मेरे काम तै नाटे ही ना, मैं तेरे तै किमे कहूंगी ना। दिव्या, नू देख, तेरा छोटा भाई सै यो। बाबू, फिर काम नै क्यां खातर नाटै है? छोटा भाई फिर काम नहीं करेगा? नू तो आथणे कितनी लेफ्टिनेंट नौकरी लाग रहा है। बाबू, नू बोली ये जूठे कासण मांज दे, क्यों मैं मांजूंगा के? थारे काम तै होया कुत्ता बिल्ली आले दोनों के। कासण मांजण की कही थी, रोटी खा के तू बर्तन साइड में नहीं रख सकै। झूठ ना बोलै बाबू कै आगै, ठीक सै डरदी। मैं तेरी मारूंगा बे। बाबू मार दे इसकै, मार थप्पड़ दो। छोरी, चुप हो जा, जबान चलावै है लपर लपर। ठीक सै, मैं तो इसनै किमे भी ना कहूँ, बैठा ले इसनै सिर पे, आखिर में बेटी काम आवैगी। बस, ले हर आंख्यां पाणी लिया हो जब बे, अर तू भी सुण ले, घणा सोई गलता लग गया करे। बाबू, कमवा भी कोनी ठीक सै, कितने बार बर्दाश्त करूं मैं? कर ले काम जाके नै। काम कर ले। हे भगवान, मेरी तो एक ही प्रार्थना सै, मेरे जीते जी बस मेरे दोनों बालकां का घर बस जा, फिर बेशक ठा लिए मन्नै। माँ, किसी बात करण लाग रही है तू? जे तेरे किमे हो गया तो हम के करांगे माँ? के करूं बेटी, जी दुखी पा रहा है। कै दिन हो गए, बुखार ठीक होण का नाम ही नहीं ले रहा। कितनी दवाई ल्याऊं? तो माँ, गलती तो तेरी भी है, दवाई ले तो जरूर है, पर परहेज तो कोनी राखदी। बेटा, तन्नै बेरा ही है, बिना लासी के घोटे मन्नै रोटी भावै ही कोनी। चाहे किम्मे हो रहा हो मेरै, लासी जरूर चाहिए है। माँ बीमार है जब तै तो छोड़ सकै तू, नू जिद्दी ना पकड़्या कर। पहला सुख निरोगी काया होया करै। माँ, जब तेरा आपा ए ठीक नहीं होगा तो फिर के करेगी, नू बता मन्नै तू। ठीक सै, ना पीऊँ लासी। अरे बेटा, तन्नै भी काम पे वार हो है, जा छोड़ दे मन्नै तो, चला जा। कित नै जाऊँ माँ मैं, तन्नै बीमार छोड़ के कित जा सकूँ हूँ? अरे काम जरूरी है, हो जांगी ठीक मैं। माँ, तू जरूरी है हमनै। जै भाई आज आज काम पे नहीं जागा तो इसकी नौकरी थोड़ी ना छूट जाएगी। मन्नै तो नू लागै है, मन्नै पिछले जन्म में अच्छे कर्म करे थे, जो इतनी बढ़िया औलाद दी मेरे तै। ठीक सै माँ, अनार ल्याया था, उनका जूस बना ल्याऊँ मैं। ठीक सै भाई, थोड़ा ही बनाइए, भावै कोनी। पी लिए, एक गिलास तो पीना पड़ेगा। तू लिया ना भाई, क्यों माँ की सुण्या करे? मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल। बाबू। हाँ बेटी। के करो हो? खोदी काढूं था इसमें। के आप भी कह कह में लागे रहा करो। चाल के ना रोटी खा ले, वो सीळी हो जाएगी फिर। आया बेटी, एक बार खोदी काढ दूं हूँ, फिर पाणी घालणा है इसमें। इब्बे खा ले ना बाबू, बाद में मन्ने गोबर पाथ के आणा है। ए बेटी, ना चिंता करया कर मेरी इतनी, मैं आप घाल के खा लूंगा, चल। आ जा ना बाबू, तू ही खड़ा हो, मन्ने बेरा है, तू खड़ा हो ले, चल। चल, मैं आ गया, बस थोड़ा रह गया हो। खड़े हो ले। थोड़ा थोड़ा करता रह, बैठा रहोगा आड़े ही। चल। ठीक सै, तो आ जाइए तावळा करके ने। मैं न्यू कहूँ थी, 2 साल हो गए छोरी ने घरां बैठी ने। अरे, इस बात का तो मन्ने भी बेरा है, मन्ने छोरी दिखदी कोनी। दिखा सै तो सुन्ने हो के क्यों बैठे हो? किते देख के छोरा करो रिश्ता। सुन्ना कोनी बैठ्या, मैं न्यू सोचूं हूँ किते राजेश आली और बात बण जा ना, दोनों का एक खर्चे में काम चल जाएगा। हाँ, हाँ, मन्ने बेरा है इस बात का तो, लेकिन दोनों का देख लियो किते, घरां बैठे रिश्ता कोनी आवे। तू चिंता ना करे, मन्ने कई जगह बात कर रखी है। बेरा ना, मन्ने तो सारी बार आड़े बैठे दिखे जाओ हो, किते न मन्ने तो जिक्रे करदे सुणदे। तन्ने तो मैं कोनी सुहांदा। हाँ, बस आगे पीछे नीम के तले। जाके रोटी क्यों ना खा लो, आ जाओ। रोटी खा लो, इससे न चिंता जणू घर की। सिल्लू, तन्ने आधा गाम के रिश्ते करा दिए, मेरे छोरे की ओड़ की तेरी आंख मिच रही है बस। हनुमान, एक बात बताऊं तन्ने, मन्ने तेरा छोरा मेरे छोरे ते ही फालतू है, लेकिन करूं के, आजकल किसे ते बात करके देख लिया, गरीब ते गरीब भी न्यू सोचे सै कि मैं मेरी छोरी ने राजा के ब्याहूं, और खुद के चाहे घर ने खाण ने दाणी ना हो। इसे भी पा जाएंगे जी, जो गरीब ने भी देखदे होंगे। किसे ढाळ यो काम करा दो, तमने गुट्ठी पहरा दूंगी। भाभी, वो गुट्ठी आले जमाने जा लिए, आजकल बराबर की छोरी मांगे हैं। जै या बात मंजूर हो तो सांझ पहले रिश्ता करा दूं। अरे मैं तो बदले में छोरी भी दे दूंगा, तू काम तो करवा। बापू, किसी बात करो हो? न्यू होया करे के? इब न्यू बता, मैं उसने के कहूंगा और वो मन्ने के कहेगा? बेटा, अपना काम काढना हो ना, तो घटी बधी ना देख्या करें। तेरी उम्र हो रही है, कौन ब्याह होगा? बाबू, मेरा चाहे बेशक ब्याह ना हो, यो काम कोनी करां। भाई, जे यो काम नहीं करना तो एक रास्ता और भी सै। मन्ने दो परिवार और देख रखे हैं और तीसरा थारा, तिकड़म में कर लो। इसमें तो किमे आंट कोनी लागे, ना हामी स्यामी के रिश्ते बने। ठीक सै बाबू, लेकिन जोड़ा तो मिलना चाहिए। भाई, तिकड़म में अगर ये चीज देखण लागे ना, तो रिश्ते कोनी बने। ये हो सब किस्मत के खेल, किते गरम और किते नरम। तू चुप हो जा भाई, हमने अपना काम करना है, तम करवा दो देवर। ठीक सै भाभी। पुष्पा, ए चाय ल्याइए। चाय तो रहने दे। पी लियो जी। देवर, थमने बेरा ही है, इसके बाबू के जाण के बाद हमने तो होली सोली थमे मान राखी हो। तो भाभी न्यू बता, आज ताईं थमने कोई दिक्कत होई तो मैं के पाछे हट्या हूँ? ना, ना, कदे भी नहीं। तो बस फिर चिंता ना करे, मैंने कर राखी है बात। राजवीर का रिश्ता मैं आप करा दूंगा। अरे भाभी, सेती मैंने गुंजन का भी कर राख्या है। एक लक्ष्मी घर ते जाओगी और दूसरी आओगी। चाचा, हमने आँख मीच के तेरे पे भरोसा करया है, इसा काम कराइए, जोड़ा मिल जा। भाई राजवीर, मैंने सारे काम सोच समझ के करे हैं। जिसी चौखट होगी ना, उसे कुआर चढ़ेंगे। इब तू तन्ने देख ले, 27 साल का हो गया, जो साल भर और रिश्ता ना आया ना, तो कागज दब लेंगे तेरे। तेरी माँ उरे काम करदी करदी मरी जाएगी, कोई बुहारी काढणिया कोनी आवे। हाँ देवर, ठीक सै, आप पे पूरा विश्वास है, आपके अपने बालक है, थम जो करोगे ना, अच्छा ही करोगे। तो भाभी बस चिंता ही ना करे तू, न्यू मान ले कर दिया मैंने यो काम थारा। अरे भाभी देख, राजवीर तो उरे बैठे सै, उस ते गुंजन ते और बात कर लिए, कदे तड़के इसा काम ना हो अक मेरी बेइज्जती होंदी हांडे। देवर, मेरे दोनों बालकां में मेरे संस्कार हैं। जब मैं न्यू कह दूं ना कि उरे खड़े पाने चाहिए थम, तो उत्ते खड़े पाओगे। तो भाभी चिंता ना करे, न्यू समझ ले तेरा काम बन गया, छोरी का भी और छोरे का भी। ठीक सै, अरे मैं चालूं। इब क्यूकर, रोटी और बना दूं, खा लियो। ना भाभी, रोटी तो घर में खा के आ। रिश्तेदार, आज मैं बहुत खुश हूँ, मेरे भाणजे का ब्याह हो गया। सही कहो जी, खुशी का ठिकाणा ए कोनी। अर बेटी, या है अपनी छोटी झोपड़ी। संदीप की माँ मर के इसने वीरान बना गई थी। इब इसते स्वर्ग बनाना तेरा काम है। बाबू, यो झोंपड़ी कोनी, ये मेरे खातर महल है और यो संवारना मेरा काम है। चिंता ना करो आप, मैं खुशनसीब हूँ जो आपके चरणां में मन्ने जगह मिली है। बेटी, मन्ने या उम्मीद थी तेरे ते। अर इसका थोड़ा ध्यान राखिए, बालक बुद्धि है इसमें, समझा बुझा के राखिए। किसी बात करे बाबू, मैं कौन से लत्ते पाड़ू हूँ? आंदे बुराई करण लग गया, साबत उमर या दबा के रखेगी मन्ने। देख लिया बेटी, यो ही बचपना है इसमें, यही समझाऊं था मैं। चिंता ना करो बाबू, यो ही मेरा देवता है अर मैं इसकी सारी उम्र पूजा करूंगी। देख ले नालायक, ये हों संस्कारी घरां के बालकां के काम, इन तै सीख ले। अरे बेटी, तू कर ले आराम, मन्ने कहने तो कोनी चाहिए, लेकिन बेटा कहूँ हूँ, अपने घर में कोई लुगाई कोनी, कोई तेरा मामा आ रहा है, थोड़ी चाय बना लेगी। ठीक है। घणी बाबू की ना सुणे, ये आदत है पकड़न की, सर में और दर्द कर देगा। दोनों एक से हो रहे हैं, बुढ़ा मेंटल हो लिया इनका दिमाग है। देख ले, सुन ले इसकी बात। आ जाओ रिश्तेदार, बैठो। कोई नहीं बाबू। मैं तो इस ब्याह तै राजी कोनी था, नाटू था, लेकिन ये बेरा लग गया है, मैं अपने पायां पे कुहाड़ी मारूं था। मतलब? मतलब यो, तेरे बरगी सुथरी लुगाई मेरे कड़ै आणी थी। या तो संजोग की बात हो जी, पल्ला आपका पकड़ राख्या था, तो आगी इस घर में। नू कहा करे, इंसान गुणां का सुथरा होया करे, रंग रूप का नहीं। लेकिन मन्ने नू बेरा है, मेरी घरआली सारे गुणां में सुथरी है, रंग रूप में भी, चेहरे ते भी, अर गुणां ते भी। यो तो जी देखणिए का नजरिया होया करे, क्यों भूंडी चीज ने भी अच्छी देख सके। तारीफ उसी की करया जाया करे जो तारीफ के काबिल हो, अर खुद ने भूंडा बता के आप मेरे प्यार की तौहीन करण लाग रही हो। ना ना जी, जिस तरह आप बातां में तै बात काढो ना, नू थोड़ी बहुत कोशिश मैं भी कर ली हूँ। ये बात तेरे प्यार के आगे कुछ भी कोनी, और सारी जिंदगी नुए चालदी रहेंगी। आज अपने जीवन की शुरुआत है, अर मैं तो नू चाहूँ हूँ कि अपना जीवन नुए हंसते खेलते बीत जा, कदे लड़ाई भी ना माचे। अरे पगली, सच्चे प्यार करणिया के मन में नफरत का बीज कदे कोन बुवे। मैं सारी उम्र तेरे ते नुए प्यार करता रहूँगा। अर देख, तन्ने ओड़े भी किमे कोन खाया था, तेरी खातर ल्याऊँ किमे खाण ने? नाट्या नहीं करे, अपना शुरुआती टाइम है। घणी चीजों है, बालूशाही, बर्फी, पेड़ा। भूख कोनी। देख ले, मन्ने बेरा था, तू शर्मा के न यो ही जवाब देगी अक भूख कोनी, लेकिन मन्ने बेरा है तेरे दिल में के चल रहा है। पाछे नू कहोगी, देख, शुरुआती रात थी और मेरी खातर किमे कोन ल्या, खाली हाथ आ गया। ल्याऊँ हूँ मैं। और रहण देते। यो तेरा नाटना है ना, यो ऊपर के दिल का है, भीतर दिल का कोनी। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। माँ, यो जूण मन्ने कोनी आ रहा बांधणा। बेटी, माँ का पेट तै कोई ना सीख के आता, करेगी ना तो सब किमे आ जाएगा धीरे धीरे। अर तन्ने नू बेरा है, गुंजन अर मैं लाग्या करते ना पूली बांधण, तो आधा दिन में पूरा किल्ला की पूली बांध दिया करते। कोई ना माँ, धीरे धीरे मैं भी सीख लूंगी। थम भी चाले करो हो। के हो गया? पहले 20-30 तासले इसमें घाल दो यार ट्रैक्टर में। बेटा, जिब्बे तो घालेंगे, जब यो पल्लड़ खाली होगा। माँ, पूली तो आप ही पाछे ही बांध सका थे, वो ट्रैक्टर आला आंदे ए अर जाण की तावळ करेगा। स्याणा, क्यों तावळ कर रहे हो? 10 मिनट भी कोन लगावां, इब घाल द्यांगे। ओहो, रहण दे इसी काम आली, हार सिंगार करके तो खेत में आई है, ये खेत के लत्ते हैं के तेरे? बेटा, तन्ने बेरा है, नया नया ब्याह होया है, जब गाम में तै जाओगी ना, लुगाई देखेंगी तो अच्छा कोन लागे, जा तो तैयार हो के आई है। वो तो नू भी अच्छा कोन लागे, खेत में साड़ी बांध के आगी, काम कोन बणे माँ। धीरे धीरे इसके सारी समझ में आ जाएगी, ठीक? माँ, फिक्की पे निक्की लागे, निक्की पे फिक्की, करिए सोच विचार। जैसे यो रण क्षेत्र में करके चल्या सिंगार, थारे समझ में कोनी आवे। भाई, साची समझ में ना आवे तेरे ये श्लोक। रोटी खा ल्यो, ल्या राखी है, चाल। पाछे कर लियो, आ जाओ थाम। हाँ, चाल ए बहू। संदीप! कड़े मर गया हरामखोर? कड़े गए संदीप? वो तो बाहर जा रहे हैं, पर आपने दारू क्यों पी राखी है? कदी देखी तो कोनी मन्ने दारू पिए होड़ आप तै। या तो शान है मर्दां की, राजे महाराजे पिया करदे, मन्ने पी ली तो के जुल्म कर दिया? बाबू, मैं भगवान से हमेशा एक ही दुआ करया करती कि मन्ने इसा घर मिले जिस घर में बीड़ी का भी ऐब ना हो। और आज आपकी ये हालत देख के ना मेरे सारे सपने चूरम चूर हो गए बाबू। जिस दारू तै मेरा पहला घर उजड़या था, वा दारू मन्ने आगे मिल गई बाबू। ये अच्छी बात कोनी, छोड़ दे बाबू दारू। मैं पंचायती आदमी हूँ अर सारे लारे सारे जाणू हूँ। तू काल की छोकरी मन्ने सिखाओगी के? सुनो। माँ जी। हाँ बेटा। माँ जी, रसोई का कुछ सामान खत्म हो रहा था। एक दो दिन काम कोनी चल जा के? काम तो चल जा माँ, पर अगर सामान एडवांस हो ना तो बढ़िया रहे। सुनो के? हाँ, के कहती? रसोई का सामान ल्याणा है। फिर बेटी राजेश ने कह देंदी, आंदा लिया होगा। बाबू, जिस घर में बड्डे जिम्मेदारी संभाले ना, तो वो अच्छा रहे। बता बेटी, के सामान मंगाना है? एक पत्ती का पैकेट आओगा, एक जीरा का, और 2.5 किलो चीनी और चावल लियाइयो। देख्या, घर में इस चीज की कमी थी। हाँ, आपने तो मौका चाहिए मेरी बेइज्जती करण का। बेइज्जती कौन सी कर दी? तू तो जिद बताया करदी, जब चूल्हा पर चा चढ़ी होंदी, कित्ते बड़के कोन रहा करदे, इब चीनी लेणी है। कोई बात ना, आप ही सामान लियाओ। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान। हे भगवान, किस बात की सजा देण लाग रहा तू मेरे तै? मन्ने कदी सोची भी नहीं थी, आगे भी इसा ही मिलेगा मन्ने घर। के बात है, कौन मर गया म्हारे घर ने? ये कसर काढण लाग रही। भगवान ने पहले मेरी माँ छीन ली, इब नई कसर काढेगी के तू? ना जी, मन्ने या सोची थी कि आगे मन्ने घर इसा मिलेगा, मेरे सारे दुख दूर हो जाएंगे। लेकिन मन्ने नू नहीं बेरा था कि भगवान ने मेरे जो कांटे बो राखे हैं, वे मेरे आगे ही आवेंगे। हाँ, मैंने कौन सी तेरे फांसी घाल दी गल में? या आंख्यां पाणी तै बर्तन कोनी धोवांगे, ठीक सै? ड्राम में तै पाणी काढ ले अर चुपचपाली मांज दे। ये माखी भिणकण लाग री। 11 बज रहे सै, काम होंदा कोनी लगे। आप तो समझण की कोशिश करो जी मन्ने। एक औरत हालातां से लड़ सके है, जे धणी का साथ हो तो। जे आप भी नू करोगे तो मैं किस तरह जी पाऊंगी? अपन दोनों ने मिलके ना बाबू ती समझाणा चाहिए कि दारू पीणी गलत बात है, बसे बसाए घर उजड़ जाया करे जी। बावली हो रही है के तू? कौन सा बहम में जीण लाग रही है? उस ती समझाणा अर म्हैस के आगे बीन बजाणा बराबर है। वो अपने तो कड़े समझे था, समझांदे समझांदे मेरी माँ मर ली। उसका जब ये फर्क कोनी पड़्या तो अपनी कड़े तो मानना था। अपना काम कर ले अर चुपचाप रह, जिस तरह यो ढूंढ चल रहा है ना, नू चालण दे। मलियामेट ना करे कती। अरे ये बर्तन मांज ले, देख माखी क्यूकर भिणकण लाग रही इन पे, रोण लाग रही है। दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना, तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। बाबू, छोटी मोटी कांस तो सबके घर ने होवे है, घाल दो, कोई बात कोनी। मेरा बाबू ने मैं समझा दूंगा। छोटी मोटी बताओ है, छोरी का जीवन नरक बना दिया। तन्ने बेरा कितनी रोई है कि ने? ले घाल दो, क्यों घाल दिया? एक बात बताओ जी, मैं तो पिंदा कोनी, अर मेरी तरफ तै जो कोई दुख हो तो या थारी बाणी आड़े खड़ी है, बूझ ल्यो। जब बेटा आप आली हो ना, तो बापू ने दाऊ डाट सके है, लेकिन तेरे में हिम्मत कोनी। जी, मैं शर्म का मारा मरूं हूँ। जो सहमी हो गया ना, तड़का गाम राम न्यू कहगा, बाप कानी हाथ ठा दिया। आदमी ने घर बसाणा हो ना, तो स्यामी होणा पड़ेगा। तेरे की ढाल कोनी, मैं कोनी कर सकदा किमे। क्या था फिर, तेरा बाबू तो रह जांदा। देखो जी, हाथ जोड़ के कहूँ हूँ, अड़ोस पड़ोसी भी कहण लगे, बहू रूस की जा रही है के, उस शर्म का मारा आया हूँ मैं। तै साबत होंदा ने, तेरा बाबू होंदा, तो गेली लेके आवा रे, एकला कोनी आवा रे। जो मेरा बाबू सही जगह पे होंदा ना, ये काम ए कोनी बण रहे, सारे काम तो वही बिगाड़ रहा है। तो ये बता, तेरी नहीं चालदी तो हम के करां? कुकर घाल द्यां, नरक सै वो। अर समझा दे उसने, हैं? समझा नहीं सके? मौसी, घाल दो इसने, मैं मेरी जिम्मेवारी पे लेके जाऊँ। अर वो तो नकटा माणस है, वो के मानण का सै? तू कौन सै भाई? मैं इनका पंचायती आदमी हूँ गाम का, अर वो मानना तो है कोनी। कोशिश कर सकां मौसी हम तो, मान जे तो। फिर जिम्मेवारी क्यां की ले है? फिर जिम्मेवारी तो किमे घालोगे जब ही लेंगे ना। तू के 24 घंटे इनका घरां बैठा रहेगा? 24 घंटे तो कोई किसे का कोनी रहंदा। फिर के जिम्मेवारी, हम कोनी घालां म्हारी छोरी ने। देख लो मौसी, नू तो फिर घर उजाड़ने वाली बात होगी ना तो फिर। हम उजाड़ां हां, उजाड़े तो ये सैं। तो जिद्दी ला के बैठे रहे आप। बाबू, मैं मेरा बाबू की तरफ तै गलती मैं मानू हूँ। तेरा गलती मानण तै हो के है? हम कोनी घालां म्हारी छोरी तै। या गारंटी ले अक दारू आगे नहीं पीऊंगा, तो घाल देंगे। देखो जी, उसकी आधी उम्र जा ली, इब लग तो मान्या कोनी, ना उसने दारू छोड़ी, आगे भी कोनी छोड़ा वो। कोनी घालां फिर, चले जाओ। और दारू भी छोड़ देगा तो के तसल्ली सै? इस तरह बेईमान आदमी की कोई तसल्ली थोड़ी सै, फिर भी भीतर बड़ेगा वो। बैठक में क्यों ना पड़्या रहा बुढ़ड़ा वो? माँ, घर तो मेरा भी उजड़ेगा, पर बसण थारा भी कोनी दूंगा। तरीके अपनाने मन्ने भी आवे हैं। के कर लेगा तू? जाणै वो कर लिए। कोई बात कोनी, मुंह में जाग नहीं ले दूंगा। जा, रास्ता हो पड़्या, जाओ। इधर है। इज्जत तै चल्या जा, खामखा करवा के बेइज्जती जागा फिर। बोल, अभी तो बाप में खोट काढ रहे थे, यो तो उसका ही बाप लिकड़्या। ठीक कहो सो स्याणा, इब छोरी ने कोनी घालां उड़ै। दिमाग खराब कर रखे है। घालण की जगह सै वा। बस तो फिर। सारे एक से। देखो जी, जै हमने बेरा होंदा ना इसे खराब आदमी हुए, हम कदे रिश्ता कोनी जोड़ां उड़ै। जी, इसा घर कोई कोनी जिसमें दो बर्तन ना खुड़कते हो। हो जाया करै छोटी मोटी बात, जाकर माफी मांग ल्यो। तम माफी की बात करो हो माँ, मेरा भाई ने जाके उसके पैर पकड़ लिए। वे माणस कोनी, डांगर सैं, टस तै मस कोनी होए। फिर या पंचायत तेरा बाबू आड़े क्यों लेके आया है? यो उनका घर का मैटर है। म्हारी छोरी तो उरे ब्याह रखी है बदला में, हम तो उरे आवांगे, और उरे इस घर में जोर चालैगा म्हारा, ओड़े क्यां जावां थे हम पंचायत लेके। तो बेटा, म्हारा घर तो बस रहा है, हमने क्यों उजाड़ो भाई? मेरी बात सुनो जी, घर तो बस रहा है, आपने बेरा है रिश्ता किस तरह हो रहा है, हत्थी गड्ढे में हो रहा रिश्ता, म्हारी गई नहीं तो हम ले जावांगे। या कौन सी बात होई? थारी बेटी ने क्यां का दुख सै कोनी उरे, क्यां तै लेके जाओगे? माँ, थम के चाहो हो, थारा घर बसा रह जाए अर मेरे भाई का घर उजड़ जाए? ना, जब मेरा जाए तो मेरे भाई का घर बसे है ना, मेरी भाभी वापिस आवे है तो मैं चली जाऊंगी। नू किस तरह चली जागी? इबे जीऊँ हूँ मैं। तै तो जीवे है, हम मरे पड़े हाँ। ए छोरी, तेरा बैग ल्या, अगवा आगे ने। या कौन सी बात है, धक्का आगे आगे कर रहे हो इसने, के मतलब है यो? दिव्या, बैग ले अपना। तो जान दे। ए, सोच समझ के जाइए, बता दी है। तो के सोच रखिए जी, जब म्हारा घर जुड़ रहा, तो हमने गुस्सा नहीं उठेगा? तो गुस्सा उठे, अपनी बात ने सुलझाओ ना, म्हारा क्यां तै उजाड़ो? म्हारी बात जब सुलझेगी, तब दिव्या जाएगी। अरे ताऊ, उनके ऊपर दाब दियो, ठीक सै, वो सांझ तै पहली छोरी ने खंदावे है। अरे तो वो तो आदमी ठीक सै, कोई थारे की ढाल थोड़ी है। क्यां के आदमी ठीक सै? मैं ना जाया। तो ना म्हारे लड़ाई माची, ना उनके माची, थारे क्यों माची? माची लड़ाई। तो इनमें में कमी होगी। अच्छा। जब कलेश होया। सही कही मौसी तन्ने भी। हाँ, सही है कही भाई। सारा कसूर म्हारे में है। वो के माणस मार दियो, जब इन्हों को उनने मारया है। थम माणस हो के, मुंह उठा के एक काम करे, संदीप, तू बेबे ने ल्या, इन्ना करण दे, न्यू करेंगे ये। हाँ जी, क्यों जिद्दी बांध रहे हो? तीन तीन घर उजड़न लाग रहे हैं, भेज दो पुष्पा ने। किसी बात करण लाग रहा है बेटा? जब बाड़े खेत में खाण लाग जाएगी, किस तरह काम चलेगा? घर का मोर दियल बैद करेगा, उस घर में भेज दे हमें। इब तो फिर एक ए बात सै, वे आपकी ले गए और मैं म्हारी ले जाऊंगा। रिश्तेदार है, कसूर देख किसका है, उनमें कसूर सै, म्हारे में थोड़ी सै। तो म्हारे में के कसूर था, वो आपकी भाण ने ले गए। तो क्यों घालो थे बेटा, नाट जा दिव्या। दिव्या गई है, नू बोली मेरे भाई का नहीं बसेगा ना, तो बसे थारा भी कोनी। वो तो अपनी अपनी समझ हो है। हाँ, तो समझ म्हारी भी याए है। चाल ए गुंजन, बैग पैक कर तू भी। ना भाई, मैं क्यों जाऊंगी? मेरे सासू ससुरे बढ़िया, मेरा खसम बढ़िया, भगवान की दया तै सब क्यां की मौत सै, फिर मैं अपना घर क्यों उजाड़ूंगी रे? अच्छा, मैं घटिया था, अक अपनी माँ घटिया थी, फिर मेरा कुकर उजड़ गया? भाई, थारी समझ थारे धोरै है अर मेरी समझ मेरे धोरै है। मैं अपने बसे बसाए घर नै छोड़ूं कोनी। वाह बेबे वाह, भाण तो बहुत देखी, पर तेरे तै स्वार्थी कोनी देखी। तेरा बस्या रहणा चाहिए, भाई का बेशक उजड़ जाओ। भाई, इसमें स्वार्थ कोन्या मेरा। एक बात बता रै, तन्ने तो कही थी, ब्याह पाछे छोरी का सासरा ए सब कुछ होवे है, मेरा उड़ै है के? देख भाई, कोणियां तक हाथ जुड़वा ले, मैं अपने परिवार ने छोड़ के कोनी जाऊं। बेटा, यो स्वार्थ कोनी होंदा, समझदारी हो है, अर म्हारी बहू समझदार है। ठीक कहो मौसा, सब ने अपणी अपणी समझदारी चला ली, नुकसान किसका होया? मेरे। वो आप किन लेगे, किते दूसरा ब्याह करके ना आपका छोरा ब्याह लेंगे। मेरी भाण थारै आगी, रह गया कौन? मैं एकला। ओ भाई, झगड़ाबाजी तो करे ना, तेरा घर सै, रोटी खा, चा पी, अर जवाब तन्ने मिलेगा गुंजन का। जवाब भी मिल गया, फिर के चा पाणी रहगी? भाई। बेटा। नाराज हो गया तो खामखा ही नै। तो न्यू रूस के जाओ तो 14 बजाओ, म्हारी गलती तो कोनी। तो स्याणी, गलती छोरे की भी कोनी, गलती तो दिव्या की है। तो या बात तो दिव्या ने सोचणी थी स्याणा, आप ही के कर सकां हां इसमें, अपणे घर में क्यों कलेश करो? चाहे चा बणा दे जा। हाँ। दर्द तो आवे है, रिश्तेदारी का मैटर सै। दो एक कप बना दी, मैं तो खेत में जाके आऊँ। तिगड्डे में यो रोला होया करे। जयप्रकाश, तू के करके मानेगा, मन्ने बता दे। मन्ने इसा क्या कर दिया भाई? एक बात बता, आदमी क्यां खातर जीवै सै? अपणे बाळकां खातर जिंदा हो। अरे छोरे का तन्ने उजाड़ लिया, छोरी का तन्ने उजाड़ दिया, और इसते फालतू तू के करेगा? भाई, उनने बेरा ही पाटेगा, वो अपनी ले गए, मैं म्हारी ले आया, उनका बेटी राजी सर का, वो राजबीर ले जाएगा। और यो काम करया है ना, जब भी आओगी म्हारे लिए। एक बात बताऊं, तू सै पागल, थप्पड़ का जवाब थप्पड़ कोनी होंदा। वो राजबीर ने गुंजन साफ नाट गी, बोली, मैं कोन जाऊं, मन्ने तो बढ़िया सासू ससुरे, बढ़िया घर आला मिल रहा, अच्छा घर सै, दाऊं ठाठ सै, वा क्यों जाएगी भाई? ये बता, बेरा तन्ने पाटेगा के उनने पाटेगा? घर तेरा उजड़्या के उनका उजड़्या? बाबू, ठीक कह है चाचा, घर तो म्हारा दोनों भाण भाइयां का उजड़ा है, और मेरा तो भी बस्या पड़ा था, किसी चीज का दुख कोनी था मन्ने, पर मैं तो थारी इज्जत की खातिर थारै गैल गैल आगी कि ले मेरे भाई का घर बस जागा। बाकी बेरा बाबू तन्ने भी है, गलती तेरी ही है। तो बेटी मैं क्या करूं, जो मन्ने ठीक लाग्या वो मन्ने कर दिया। के आग ठीक कर दिया? बाळकां का सै, वो तन्ने उजाड़ दिया, अर वा भाभी थी, वा तेरे इस दारू के दुख में मर गई। भाई। छोड़ दे इसने, के अमृत सै या दारू। सिल्लू, ठीक कहवै तू। अरे भाई, मैं हाथ जोड़ूं हूँ, मैं कदे भी दारू नहीं पीऊंगा। एक बार टाबरां का घर बसवा दे। बहू नू कोनी आवे भाई, अर मेरा आगे हाथ जोड़ण तै काम कोनी चले। चल, तेरे सेती चलूंगा, उनका आगे हाथ जोड़, माफी मांग, अर फिर उन्हें टाबरां ने ल्यावांगे। भाई, मेरे समझ में आ गई, सारी गलती मेरी थी। अरे इब एक काम कर, चल डील कोनी करां, इबे बाळकां ने ल्यावांगे। चल भाई। चल बेटा, जाए आवां हम, हैं? जाए आओ। बता हनुमान, के चाहवै? हम के चाहवां थे, जै यो सुधर जा तो घाल द्यांगे छोरी ने। देख किस तरह गुमसुम बैठे इब भी। और शर्म कर ले किमे, इब भी देख ले इनकी सोच। खड़्या होके माफी मांग ले। देखो जी, जंगल में कोई सा रूख कोनी जिसकै हवा नहीं लाग रही हो। मैं मानू हूँ, सारी गलती मेरी है और मैं सारी गलतियां की माफी मांगू हूँ आप तै। माफी मांगणे तै घर कोनी बसै, घर बसैगा नीत साफ करणे तै अर दारू छोड़णे तै। माफी तो यो थारा बेटा मांग के ही गया था म्हारे धोरै। देखो जी, समझू हूँ, इस दारू ने मेरा नाश कर दिया। मैं सासू कदे हाथ ए कोन लाऊं पाछे। अरे एक बार कह लो अर लाख बार कह लो, गलती मन्ने मान ली आप तै। तेरी इस एक गलती तै तीन तीन घर उजड़ गए थे। अरे नू बता, तेरे बेटे की बहू बेटी ना सै, जमाने नै तो बहू बेटी हो है। अर तै दारू पी के नै ये लक्षण करे, और बड़ा आदमी, शर्म आनी चाहिए। भाई बता तो दी, एक बार कह ले, लाख बार कह ले, ले जूत दे दूं, मार लो मेरे सिर में। ठीक सै। बाबू, नू कह्या करें, पाप तै नफरत करो, पापी तै नहीं। जिब इसके भीतर जो पाप बैठा था, वो ही लिकड़ गया, तो फिर गिला किसा? हनुमान, इब तो मैं तो यही कहूँ हूँ, देख, इब जो इसकी भीतरला दिल सै ना, वो साफ हो लिया। तो घाल देंगे सिल्लू, हम के नाटां हां। ठीक सै तो नू ज्ञान करियो, इब आज तो ठीक कोनी, एक दो दिन पाछे छोरे ने घाल दियो और ले जाओ। ठीक सै जी। हाँ, इब तो लत्ते चावल भी कोनी लाए छोरी के। वही तो, ना इतने ये भी तैयारी करेंगे। तो इब चा चू तो बनवा ले, उरे बिठा दिए। बना ले चा। तो मेरी सल्ले तो घालो, मेरी तो बात ए कोनी करी, आप आपका घर सुलझा लिया। किसी बात करे बेटा, इब्बे चाल, इब्बे घाल लूंगा। राम राम जी सारया नै। वीडियो थमी नै देखी ली भाई, इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है, तिगड्डे की शादी, जो आज का समाज में भाई आजकल चाल रहा है, क्योंकि लड़कियां की कमी इतनी हो रही है भाई। कमी फिर भाई, लोगां की मानसिकता ही बदल रही है, इस कारण तै कमी पड़ रही है, नहीं कमी कोनी पड़े। आपकी बेटी ने 30-30 साल ही कर दे हैं, ब्याह ही कोनी यार, कमी तो पड़ेगी। बिल्कुल भाई, लेकिन अगर रिश्ते जो हो जा है ना, तो उनने भाई निभाण की सोचो। नू कहा अगर जा इसका दिक्कत होगी, तो यो आपकी ने ले जाएगा, मैं आपकी ने ले जाऊंगा, घर पाटम पाट। गलती एक की है ना, तो उस्से की गलती रहण दो। उन दो बिचारां के कसूर है, उनका घर क्यों उजाड़ो थमी? तो भाई हम तो या ए कोशिश सै म्हारी तो, और या ए समझाणा चाहवां हां, अक भाई घर ने बसा के राखोगे ना, तो ए बढ़िया रहेगा। इसे साथ जय हरियाणा, जय भारत।